नाज़रीन, गडियल मफ़ादनि वारे काउंसिल तरफ़ां नई आदमशुमारी जी मंज़ूरी वारे फ़ैसिले खे सुप्रीम कोर्ट में चैलेंज कयो वियो आहे। दरख़्वास्त में CCI जे फ़ैसिले बाद जारी कयल नोटिफिकेशन खे काल अदम करार ॾियण जी इस्तदा कई वई आहे। सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन नई आदमशुमारी जी मंज़ूरी वारे गडियल मफ़ादनि वारी काउंसिल जे फ़ैसिले खे सुप्रीम कोर्ट में चैलेंज कयो आहे। दरख़्वास्त में मौक़ुफ़ अख़्तियार कयो वियो आहे त KPK ऐं पंजाब जे निगरान वॾनि वज़ीरनि 5 अगस्त ते CCI इजलास में शिरकत कई। इजलास में कयल फ़ैसिले जी रोशनी में जारी कयल नोटिफिकेशन खे गैर क़ानूनी करार ॾिनो वञे। दरख़्वास्त में इलेक्शन कमीशन खे इलेक्शन जी तारीख़ जो फौरी ऐलान करण जो हुकुम ॾियण जी बि दरख़्वास्त कई वई आहे। दरख़्वास्त में चयो वियो आहे त निगरान वॾा वज़ीर चूंडियल वॾनि वज़ीरनि वारा अख़्तियार इस्तेमालु नथा करे सघनि। निगरान वॾा वज़ीर गडियल मफ़ादनि वारी काउंसिल जे इजलास में शिरकत जा अहल न हुआ। निगरान हुकूमत जो कमु आइन ऐं कानून मूजिबि चूंडूं कराइण आहे। ॿिनि सूबाई असेंबलियुनि जे टुटण बाद सदर नए सिर गडियल मफ़ादनि वारी काउंसिल जी जोड़जक नथो करे सघे। दरख़्वास्त में वधीक चयो वियो आहे त क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि जे आम चूंडुनि में देर आइन खे लताड़ण जे बराबरि आहे। पंजाब ऐं KP जा निगरान वॾा वज़ीर 90 ॾींहनि अंदरि चूंडूं कराइण में नाकाम थिया आहिनि। इलेक्शन कमीशन इलेक्शन एक्ट तहत ॿीहर तक बंदियुनि जो अमल शुरू नथी करे सघे। दरख़्वास्त में चयो वियो आहे त नई आदमशुमारी जे नोटिफिकेशन जो मक़सदु इलेक्शन मुलतवी करण खां सवाइ कुझु बि न आहे। इलेक्शन कमीशन जे सेक्रेटरी बयानु ॾेई छॾियो आहे त नयनि तक बंदियुनि में 4 महीना लॻंदा। इलेक्शन कमीशन जो सेक्रेटरी इहो बि चई चुको आहे त नयनि तक बंदियुनि बाद घटि में घटि 54 ॾींहनि जो इलेक्शन प्रोग्राम जारी कयो वेंदो। अॻूणो कानून वारो वज़ीर आज़म नज़ीर तारड़ बि इन्हे सां मिलंदड़ जुलंदड़ बयानु ॾेई चुको आहे।